कुंटल छटाइयै रक्खे दे चौल। ते जिसलै पैह्ला दिन होआ ते लंगर लाया ते पैह्ले दिन गै 7 कुंटल, कोई पता नहीं लग्गा कुद्धर गे। महाराज, दुनिया इ'यां आई जि'यां सरेआं राही दी होंदी। इसलेई शास्त्री महाराज दी लीला कोई समझी सकदा? आखदे, नमें नमें जदों तुसें सप्ताह च रक्खे चरण, ते स्यानियां स्यानियां बुड्ढियां गल्लां तेरियां करन। आखन, हौला जेहा जागत, लक्क लाई दी तबड़ी, भगवत बास दा बड़ी गै तगड़ी। भगवत फिर रोम रोम रचेआ, ना कुसा देआ बैरिया, ना कुसा देआ किया, सीरी देआ साइयां सानू भुलेखे विच रखेआ, तेरी लीला दा भेद कोई पाई नहीं सकेआ। सच्ची उंदी लीला गी कोई समझी नहीं सकेआ। लास्ट सप्ताह उ'नें साढ़े जम्मू कश्मीर दे विच जेह्ड़ा कीता, ओह् हीरानगर तहसील विच कीता, जांडी बाग। लास्ट कथा होई जित्थै जमदग्नि ऋषि, ऋषि जेह्ड़े होए परशुराम जी दे पिता, जिनें उत्थै गंगा माता प्रकट कीती दी ऐ, उ'नें तपस्या कीती दी ऐ। उत्थै शास्त्री महाराज होरें अपनी पल्ली जेह्ड़ी झाड़ी ओड़ी, आखन सौदा मुक्की गेआ ते दकान बंद होई जानी। जेह्ड़ा चूर भुरा हा ओह् बी मुक्की गेआ। लोक सोचन पता नहीं केह्ड़ी दकान शास्त्री हुंदी कोई जम्मू चलदी होनी, सप्ताहें च बिजी रौंह्दे, व्यस्त रौंह्दे, ते दकान कोई जम्मू चलदी होनी जेह्ड़ी हून बंद होई जानी, कु'न पुआना सौदा? लेकिन ओह् आखना केह् चांह्दे हे, समझाना केह् चांह्दे हे, एह् अस तुस लोक समझी नहीं सके। आखदे उसलै पौरी आह्ले बाबा सप्ताह करने दे बाद जंदे हरिद्वार नील धारा, 15-20 बस्सां जंदियां, गड्डियां जंदियां, ते नील धारा सप्ताह करियै आखदे कि पैह्ले चोला बदलने दी सलाह तुसें हरिद्वार गै बनाई दी। जल समाधि, समाधियां तिन्न होंदियां ना, जल, थल और अग्नि। पैह्ला चोला बदलने दी सलाह तुसें हरिद्वार गै बनाई दी, उत्थें दिक्खी संगत मती सारी आई दी, संगत सारी डुब्बी जाग, मना विच हस्सेआ, ना कुसा देआ बैरिया, ना कुसा देआ सकेआ, सेरी देआ साइयां सानू भुलेखे विच रखेआ, तेरी लीला दा भेद कोई पाई नहीं सकेआ। फिर सन 1992 दे विच 26 अप्रैल सवेरे महाराज 4 बजे द्वारकानाथ शास्त्री जी महाराज और दयामयी चंपा माता समाधि लेई लैंदे न महाराज। समाधि जिसलै लैंदे, उं'दे जेह्ड़े भगत, सारे भगतें गी छुट्टियां पाई ओड़ियां ते रिशपाल भगत उत्थै रेही गे। शास्त्री महाराज आखन, "में कोई हवन करना, कोई जरूरी कम्म ऐ।" सारे चली गे ते रिशपाल उत्थै बैठे दे। जिसलै शास्त्री महाराज ने समाधि लेई ते महाराज उस बेल्लै रिशपाल ने दिक्खेआ, "हाय होए, मेरा रब्ब चली गेआ।" खिट्ट मारदा, दौड़दा जंदा उं'दे चरणें विच महाराज, छाल मारदा ऐ। रिशपाल दा शरीर फकोई गेआ महाराज, 90% उत्थै। कुछ लोक दिक्खा दे हे, दौड़दे दौड़दे आए, उ'नें लोकें खिच्चेआ रिशपाल गी। जिसलै पकड़ेआ ना, ते जिसलै पकड़ेआ, डाक्टरें कोल लेइयै जीएमसी गे, बख्शी नगर। ते जिसलै डाक्टरें कोल लेइयै गे, ते उं'दा शरीर जेह्ड़ा ना, ओह् इ'यां पिघली पिघली इ'यां डिग्गा करदा हा, जि'यां प्लास्टिक पिघला दी होंदी। डाक्टर आखदे, "मड़ा, तुसें इसी कैं कड्ढेआ? इसी बी अपने रब्ब कन्नै जान देना।" अज्ज भगत, अज्ज दुनिया रोंदी ऐ शास्त्री महाराज होरें गी, उ'नेंगी चाहने आह्ले छम छम रोंदे न कि पौरी आह्ले बाबा, तेरे बरगा कोई नहीं। अज्ज तुस दिक्खो, हर 26 गी उत्थै सत्संग होंदा, मेला लगदा, संत महात्मा उत्थै औंदे न। ते हून 26 गी उत्थै यज्ञ समापन होया, लक्खां लोक आए दे हे दिल्ली दा, हरियाणा, पंजाब, हिमाचल दा, जम्मू कश्मीर दा, किन्नी किन्नी दूरा लोक आए। आओ, उस पौरी आह्ले बाबा गी याद करचै। ओ इक पल दी जुदाई पौरी वालेआ, ओ जुगां दे समान हो गई। सौदा मिलदा सी जित्थों तेरे नाम दा, ओ बंद ओ दुकान हो गई। ओ रातां गुजारां शामां गिन गिन तारे, लोकां लेई चन्न चढ़ेआ मारे लश्कारे। मेरे बेड़े विच बदलियां छाइयां, जिंदगी वीरान हो गई। सौदा मिलदा सी जित्थों तेरे नाम दा, ओ बंद ओ दुकान हो गई। ओ दिल वाले दुखड़े मैं किस नू सुनावां, कित्थों जाके तैनू मैं सद के लिआवां। ओ मैनू पैंदियां ने दर दर झिड़कां, तेरी उच्ची निशान हो गई। सौदा मिलदा सी जित्थों तेरे नाम दा, बंद ओह् दुकान हो गई। इत्थै जिन्नी संगत आई दी ऐ, मेरे स्हाब कन्नै सब शास्त्री महाराज होरें गी चाह्ने आह्ले न। जेह्ड़े जेह्ड़े उ'नेंगी चांह्दे, हत्थ खड़ा करो जरा, ताड़ी मारदे जोरदार। हो मैं तुर जाना माए गोरी वाले दे नाल, मैं तुर जाना माए गोरी वाले दे नाल, मैं तुर जाना माए गोरी वाले, मैं तुर जाना माए गोरी वाले दे नाल, मैं तुर जाना देना हारां वाले दे नाल, मैं तुर जाना देना हारां वाले दे नाल, मैं तुर जाना देना चौपां वाले दे नाल, मैं तुर जाना देना चौपां वाले दे। दो हाथ में। ओ सुन मेरी, ओ सुन मेरी माए, उठी कलेजे पीड़। ओ सुन मेरी माए, उठी कलेजे पीड़। इस भजन दे विच धी दियां ते मां दियां गल्लां होआ करदियां। धी आखदी ऐ, "मां, मैं उस बोरी आह्ले बाबे कन्नै चली जाना।" ते मां आखदी, "धीए, ब्याह्ने आह्ली होई दी, नक्क बढानी ऐ, लोकें आखना बोरी आह्ले बाबा कन्नै चली गेई।" ते धी केह् आखदी ऐ, गौर कन्नै सुनो। ओ सुन मेरी माए, उठी कलेजे पीड़। ओ सुन मेरी माए, उठी कलेजे पीड़। ओ नी कोई वैद मंगा दे, ओ नी कोई वैद मंगा दे, हारां वाले दे नाल। नी कोई वैद मंगा दे, हारां वाले दे नाल। ओ मैं तुर जाना जी वाह, ताड़ी मारदे जोरदार इक। 2 मिनट सारे खड़ोई जाओ जरा, हाजरी ला दो सारे मान शास्त्री महाराज दे चरणें विच। की लिखेआ ऐ? ओ सुन मेरी अड़िये, निक्की होंदी तूं मर जांदी। ओ सुन मेरी अड़िये, निक्की होंदी तूं मर जांदी। ओ सुन मेरी अड़िये, निक्की होंदी तूं मर जांदी। ओ सुन मेरी अड़िये, निक्की होंदी तूं मर जांदी। ओ कुल नूं दाग ना लांदी। आ कुल नूं दाग ना लांदी, गोरी वाले दे नाल। कुल नूं दाग ना लांदी, गोरी वाले दे नाल। ओ मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हारां वाले दे। की आखदी ऐ मां, ओ सुन मेरी माए, निक्की होंदी क्यों मर जांदी? ओ सुन मेरी माए, निक्की होंदी क्यों मर जांदी? ओ सुन मेरी माए, निक्की होंदी क्यों मर जांदी? ओ सुन मेरी माए, निक्की होंदी क्यों मर जांदी? मैं कुल नूं तारन आई आं। ओ कुल नूं तारन आई आं, हारां वाले दे नाल। कुल नूं तारन आई आं, हारां वाले दे नाल। ओ कुल नूं तारन आई आं, जप्पां वाले दे नाल। कुल नूं तारन आई आं, जप्पां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। श्री राधे। महाराज जी के दर्शन किए हैं अंदर, तो सिर्फ मैंने उस सांवली सूरत को प्रणाम करना है। दो शब्द कहूंगा, आप खड़े रहो, बस 2 मिनट से ज्यादा नहीं लूंगा। ओ वे काले रंग वालेआ, ओ वारी तेतों मैं जावां, ओ बलहारी हो मैं जावां। सिर मोर मुकट सोना, ओ सानू लगदा मन मोहना, ओ तेरे बरगा ना कोई सोहना, दुनिया विच हो नहीं होना। मेरे साथ गाइए, हो वे काले हो रंग वालेआ वे। जिन्हें अंदर दर्शन नहीं कीते, दर्शन सारे कीते ना, हत्थ खड़ा करो जिन्हें जिन्हें दर्शन कीते। भाई जिन्हें नहीं कीते ते आरती दे बाद तुरंत जाइयै अंदर दर्शन करो, दिक्खो फिर केह् लगदा नजारा। कि तेरे पैरां च ओ घुंघरू ने, तेरे पैरां च घुंघरू ने। ओ वे मैं तेरे पैरां च घुंघरू ने, तेरे पैरां च घुंघरू ने। ओ वे मैं झांझर बन आई आं, वे मैं झांझर बन आई आं। ओ तू ते ग्वाला बन के आ, तू ते ग्वाला बन के आ, ओ मैं तां गोपी बन आई आं। तू ते ग्वाला बन के आ, मैं गोपी बन आई आं। श्री बाल कृष्ण लाल की जय। श्री वृंदावन बिहारी लाल की जय। मैं वाणी को यहाँ विराम देता हूँ। मेरे मुख से कोई किसी प्रकार का अपशब्द निकला हो तो क्षमा प्रार्थना चाहता हूँ। ओम तत्सत। हरि ओम। तो मैं अपनी तरफा और सारी संगत की तरफा संत श्री टेमराज जी हुंदा बड़ा बड़ा धन्यवाद करङ। श्याम सुंदर हुंदा, साढ़े बब्बू पंडित जी, अस हून कल बोली लैगे भाई, पंडित जी आखा दे टैम होई गेआ, क्योंकि लोकें दूर दूर जाना ऐ। मैं पुच्छेआ, आखन लगे, "नेईं, हून टैम होई गेआ, तो कल थोड़ी सवेला बेही जागे।" और अज्ज साढ़े च पंजाब तो सूफी आए न, सूफी अग्गे बैठे दे न, सूफी पुज्जी गे न, तो अज्ज राती सूफी प्रोग्राम होना हाल दे अंदर गै। सूफी प्रोग्राम पंजाब तो आई गे न, तो कल फिर इ'यां गै 1 बजे कोला 4 बजे से सत्संग होग, 9 तो 12 पूजा होग। जिन्हें जिन्हें पूजा च बौह्ना, कल 9 बजे पुज्जी जान। हरि ओम जय जगदीश हरे, हरे भगत।